कुछ ना समझिला प्रधान के। अरे नहीं हो प्रधान। तो है कुछ नहीं बुझेला, ई गलती अनेक करेला। मन बढ़ाई भइला बाकी रसनाओ बिलेक करेला। ए प्रधान जी, हमरो लास्ट में बात सुना, जवन होए के रहल 2-4 लोग रहल सबके सामने ये सब दोनों मेहरारू हमार बेइज्जती कर देले बड़ी। अरे प्रधान जी कहबा ना तो गांव में टोला का कुल मेहरारू बोला लिया, वैसे एकर हकीकत जान लिया। देखा करे खांसी मार देले बड़ी, खोखी चालू हो गई। हाँ, एकर करेवा पर हमन मरली है। अरे सुना प्रधान जी, पहले मिलल चांदा चीनी नून तेलावा, बंद भइल जब से कुली बढ़ल।